यूट्यूब पर हमारे को गीत आइल बा। अब इन हाल फिलहाल में व्यास लाल बाबू लहरी चैनल पर सर्च मारे ते गीत रोना सबके सुने के मिली। अनेकों प्रकार के गीत बा। हमार राजा भाई बड़ा खुश रहले। हाँ यूट्यूबर भाई हमार। हाँ जी ओहु भाई के वंदन अभिनंदन कि जहां हमने के जाइले से तहां भाई हमार जाके सेवा करेले। ई प्यार दुलार बरकरार रहो यह निवेदन रही। बाबा से सुननी है हमने के सिवान छपरा गोपालगंज के आन बान शान जेकरा नाम से पहले स्वर्गीय लगावे के पड़ल, जेकरा घरे 6 महीना जाके सुई देवे वाला काम कोई नहीं हो, जेकर नाम जितेंद्र यादव उर्फ लंगड़ यादव, उ एगो गीत गावत रहले। बाबा जौन गौनी है गावत रहले कैसे सोचनी की रही तले 4 गो कहारावा ई भाई हमार जितेंद्र यादव और लंगड़ यादव जेकर प्रोग्राम है जब वीरेंद्र चौहान से 10 बजे 11 बजे दिन ले भई रहे जे में उहे भाई विजय रंजन ब्याह जिया के सुलझवन उ गावत रहले है गीतिया। आ वही गीतिया के नकल कोई हम गौनी जावना के टीएफ कंपनी से बाबा आ गइल ओकर कॉपीराइट खाली धुनवा पर कॉपीराइट आ गइल। हम का गौले रहनी छूटी गइली बाबा के नगरिया तो गोरी ससुररी चलिए कि दुआरा पर अइले रे सावरिया, दुआरा पर अइले रे सावरिया तो 4 गो कहरिया अइले कहरिया दुआरा पर अइले रे सवरिया, दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले दुआरा पर अइले रे सवरिया, दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले। जयराम भैया, भैया ऋषि शर्मा जी, धर्मेंद्र भैया, नवल भाई हो ये चैत में काहे बड़ा तब ए भैया बाबा शिवानी हो
चली चाचा जी हमरा एक गीत संगीत पर पुरस्कार दिले बने श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर यह प्रार्थना रही कि इस समिति में जितना प्यार दुलार मिलल हर कलाकार के मिलेला इस समिति में सुमति बन रहो यह निवेदन बा हमार आ सबका रहेगा प्यार दुलार सबकरा मिलो हर कलाकार के का भइले ऋषि भैया जब अइले 4 गो कहरिया तक का भई सुसुकी घर में रोवतारी माई दुआरी पर बैठ के रोवेली भौजा सुसुकी रोवतारी माई दुआरे पर बैठ के रोवे कहीं माई रोवतारी कहीं भौजाई रोवतारी कहीं सखी सलहरी रोवता ए नवल भैया झर झर रोवता रे भैया झर झर रोवता रे भैया झर झर रोवता रे भैया बहिन मोरा दूर भइली रा दुआरा पर अइले रे सवरिया 4 गो कहरिया अइले रा दुआरा पर अइले रे कहारी दुआरा पर अइले रे कहारिया 4 गो कहारी ए कहले का कहले कहे लाल बाबू इह दुनिया के रीति ए मृत्युंजय बाबा एक दिन रौरो पर बीती कहे लाल बाबू इह दुनिया के रीति हमरे पर नहीं खे एक दिन तोहरो पर बीती चलिए इस समिति की ओर से पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर है प्रार्थना करब कि इस समिति में सुमति बन रहो बार बार हमारी यह निवेदन बा छूटी गई लिसखिया सहेलिया ए बाबा छूट गई सखिया सहेलिया बाबा के अंगनावा छूटल तेरा छूटी गई सखिया सहेलिया बाबा के अंगनावा छूटल चलो हमनी के चौगुन नहीं गावे के दोहरी गावे के बा दोहरी अपना ये चौगुन केहू ना गावेला हां हां ओने बलिए जिला की हां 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 ओने चलला अपना केहू गइबे ना करेला केहू कि दुआरा पर उ होखबे ना करेला चौगुन अइले रे सावरिया दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले रा दुआरा पर अइले रे कहरिया 4 गो कहरिया अइले रा दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले रा दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले हो दुआरा पर अइले रे सवरिया तो 4 गो कहरिया अइले रा